सो अज्ज में भी तुं'दा स्वागत करी लैग और में कुछ गल्लां अज्ज भी तुं'दे कन्नै सांझियां करना चाह्न्ना वां। और इक बड़े ही ऐसे शब्द कन्नै में अज्ज तुं'दे बिच एह् वचन जां एह् गल्लां लै के आया। ओह् गल्ल तुस जेल्लै सुनगे ते तुस बी आखो कि स्हेई गल्ल ऐ। अज्ज हर इक इंसान डरा दा ऐ। मेरी अज्ज इस गल्ल नू ध्यान कन्नै तुस सुनेओ। एह् गल्ल तुसां गी बड़ी ही इक इ'यां लगगी, शब्द इक बड़ा ही एह् छोटा जेहा ऐ। केह् शब्द ऐ? डर। अज्ज हर इक इंसान गी एह् शब्द डरा दा ऐ। तुसां गी दस्सना चाह्न्ना, शैतान लोकां गी डरा रेहा, बमारी लोकां गी डरा रही ऐ, संकट लोकां गी डरा रेहा ऐ, गरीबी लोकां गी डरा रही ऐ, दुख कलेश लोकां गी डरा रहे न। हर इक इंसान अज्ज डरेआ दा ऐ। जेह्ड़ा डर ऐ ना, एह् बड़ा ही इक खतरनाक ऐ। जदूं अस सफर करने आं ते अस सोचने आं कि कहीं साढ़े नाल कोई घटना ना घटी जाग, ते डर ऐ इंसान दी। ओह् जमीन दियां हर इक चीजां दे बिच जदूं सफर करदा ऐ जां उड्डन वाली चीजां च सफर करदा ऐ, ते उसी जरूर डर लगदा ऐ। रात तुसी डरदे ओ, सवेरे तुसी डरदे ओ। रात इंसान बाह्र नेईं जंदा, डरदा ऐ। डरा रियां ने। एह् गल्ल सच्ची ऐ कि शैतान जेह्ड़ा ऐ, ओह् लोकां गी डरा रेहा ऐ। केह् आखा दा ऐ लोकां गी शैतान? क्या तुस कदी ध्यान दित्ता कि ओह् आखा दा ऐ, "में बस लोकां गी डरा के रक्खां"? एह् डर ऐ, एह् बड़ा खतरनाक ऐ। इक बारी फ्ही में बी इस दुनिया दे बिच डर बिच जीवा दा ही। डर बिच में रवा दा ही कि में इस दुनिया तो चले जाग जां मेरी मौत होई जाग, मिगी दुनिया चों जाके जां दफनाई ओड़गे जां फूकी ओड़गे। ते मेरे अंदर इक डर सी कि केह्ड़ा एह् जेह्ड़ा मिगी बचाई सकदा ऐ। दो तरह दा डर ऐ इंसान दे अंदर, में तुसां गी दस्सना चाह्न्नां। इक डर ऐ परमेश्वर दा, इक डर ऐ शैतान दा। परमेश्वर दा डर असां गी इक अच्छी जगह लेई के जाई सकदा ऐ ते शैतान दा डर असां गी नरक च लेई के जाई सकदा ऐ। लेकिन में अज्ज तुसां गी दस्सना चाह्न्नां, इक वे जिदा नांऽ ऐ प्रभु यीशु। ओह् प्रभु यीशु मसीह अज्ज तो 2020 साल पैह्लां इस दुनिया उत्ते आए। उ'न्नै इक बड़ी अच्छी गल्ल आखी। उ'न्नै आखेआ, "डरो ना, तुसी ना डरो", जिसी असी खौफ बी आखने आं। खौफ ना खाओ, क्योंकि बड़ियां चीजां असां गी डरा रियां ने। लेकिन अगर अज्ज तुस प्रभु यीशु कोल आंदे ओ, ते तुआढ़ी जिंदगी दा ध्याड़े सारा डर दूर होई जाग। इंसान डरा दा कि किते में मरी जाग ते में नरक च नेईं जां स्वर्ग च जाग। ते में तुसां गी दस्सना चाह्न्नां कि अगर अज्ज तुस अपनी जिंदगी बिच स्हेई गल्लां जां स्हेई तरीके उस प्रभु यीशु गी आन दिंदे ओ, ते ओह् तुसां गी मौत कोलों बचाई सकदा ऐ। ओह्दे कोल अनंत जीवन ऐ। उ'न्नै आखेआ, "में सदा तुं'दे संग रवांगा, तुस डरना नेईं ऐ।" अज्ज प्रभु यीशु तुसां गी प्यार करदा ऐ और आखा दा ऐ, "मेरे कोल आ जाओ ते तुआढ़ी जिंदगी दा डर दूर होई जाग। फ्ही तुस स्वर्ग दे राज्य बिच प्रवेश करी सकदे ओ।" स्वर्ग दे राज्य बिच जेह्ड़े डरपोक ऐ जां खौफ खान वाले, ओह् निं जाई सकदे ऐ। प्रभु दे राज्य बिच ओह् जाई सकदे न जेह्ड़े अपने अंदरों डर कड्ढी के, सारी चीजां कड्ढी के, ओह् अपनी जिंदगी नू बतीत कर सकन। में तुसां गी दस्सना चाह्न्नां, इक आदमी सी, उसी बमारी लग्गी गेई ते ओह् रोज आखदा सी, "में हुन मरी जाना ऐ, में हुन मरी जाना ऐ, मेरे बच्चेआं गी कौन पालगा, मेरी वाइफ जां मेरी ध्याड़े, मेरी पत्नी गी कौन देखगा, कौन मेरे कश आगा, हुन ते मिगी बमारी लग्गी गेई।" ओह् रोज डरदा सी। लेकिन इक बार साडी टीम दे बंदे ने उसी आखेआ कि इक ऐ जेह्ड़ा तुसी चंगा करी ओड़ सकदा ऐ, और ओह् जेह्ड़ा बी तेरे अंदरों डर कड्ढी सकदा ऐ। उ'न्नै ओह्दे वास्ते प्रार्थना कीती और अज्ज ओह् ध्याड़े बंदा जिंदा ऐ ते ओह्दे अंदरों डर निकली गेआ। उ'न्नै प्रभु यीशु गी अपनाया, अपना जीवन उसी दित्ता। और अज्ज में तुसां गी बी आखना वां कि तुस बी अपना जीवन प्रभु यीशु गी देई ओड़ो, तुआढ़े जीवन चों सारा डर जेह्ड़ा ओह् दूर होई जाग। और जदूं थुआढ़े अंदरों डर निकली जाग ते थुआढ़ा जीवन सफल होई जाग। अगर तुस अपने जीवन च समस्या बिच ओ ते तुसां गी डर लगदा ऐ ते अपने सिरा उप्पर तुस हत्थ रक्खी सकदे ओ ते मैं प्रार्थना करी लैना। प्रभु यीशु मसीह, तुं'दे नां दे बिच मैं इन्हां वास्ते प्रार्थना करना। अगर कुसै ने अपनी बीमारी उप्पर, यानी कि खौफ आंदा जां डर आंदा जां शक्तियां डरांदियां जां शैतान आके डरांदा ऐ, प्रभु यीशु, इन्हां दी जिंदगी विचों अज्ज डर जेह्ड़ा ओह् दूर होई जाग। और प्रभु यीशु, इं'दी मदद करो, इन्हां दे जीवना च, इं'दे घरां च हर इक डर जेह्ड़ा ओह् दूर कड्ढी ओड़ो। प्रभु यीशु, अगर इं'दे बच्चे जां नौजवान जां कोई भैन भ्राऽ जिसी नींद निं आंदी, प्रभु यीशु, अज्ज उसी ध्याड़े शैल नींद देई ओड़ो प्रभु यीशु मसीह, ताकि उं'दे अंदरों सारा डर निकली जाग ते ओह् इक चंगा जीवन बतीत करी सकन। प्रभु यीशु जी, मैं अज्ज इं'दे वास्ते, इं'दी फैमिली वास्ते अज्ज मैं प्रार्थना करना वां। तुस मेरी प्रार्थना गी सुनी लो और इस सबना दे उत्ते प्रभु यीशु मसीह, तुआडा फजल जेह्ड़ा, अनुग्रह जेह्ड़ा, ओह् हर इक ध्याड़े इं'दे उप्पर बनेआ रवै। ते मैं विश्वास करना कि तुस मेरे कन्नै प्रार्थना कीती ऐ ते हून तुआडा डर जेह्ड़ा ऐ, ओह् म्हेशा वास्ते दूर होई गेआ ऐ। ते प्रभु यीशु दे नां ते मंगने आं, आमीन। ते अगर तुस चांह्दे ओ कि अस भी तुं'दे वास्ते प्रार्थना करिए, ते तुस कमेंट बाक्स विच लिखी ओड़ो ते अस भी तुं'दे वास्ते प्रार्थना करगे। ते जाओ, अज्ज दे बाद यीशु तुं'दे नाल ऐ। तुस नेईं डरो, किसी चीज़ां कोलों भी नेईं डरो, कोई खौफ कोलों नेईं डरो। यीशु तुआडे कन्नै कन्नै ऐ, यीशु तुआडे कश ऐ। ते यीशु नू याद करो ते तुं'दी सारी जरूरतां नू पूरा करी ओड़गा और तुस अग्गें बधगे। प्रभु यीशु तुसां गी मती मती आशीष ते बरकत देई ओड़े।